सदर आसिफ अली ज़रदारी की हिदायत ते मंशियात के खात्मे ने जोड़ियल हाई पावर कमेटी जो सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमन की सदारत हेठ इजलास मंशियात के खात्मे लाइ वफ़ाक़ी ऐं सूबाई इदारनि विच में इंटेलिजेंस शेयरिंग ऐं डेटा शेयरिंग जो फ़ैसिलो सिंध सरकार तरफ़ां मंशियात के आदि माण्हुनि की बहाली जा मर्कज़ वधाइण जो भी फ़ैसिलो कयो वियो। तालीमी इदारनि में स्क्रीनिंग कमेटियूं जोड़ण ऐं शागिर्दनि जी रोज़ानी चेकअप के यकीनी बणाइण जी हिदायत। शर्जील मेमन जो चवणु आहे त मंशियात के खात्मे लाइ समूरा वफ़ाक़ी ऐं सूबाई इदारा गॾिजी कमु कंदा। अमरीका में सियासतदाननि या सरकारी आफिसरनि के कत्ल के इम्कानी साजिश के इल्ज़ाम हेठ पाकिस्तानी शहरी ते फ़र्द जुर्म लागू। अमरीका जी साफ़ारी खाते मूजिब 40 वरे के आसिफ मर्चेंट जा ईरानी हुकूमत से मुबैना राब्ता आहिनि। आसिफ मर्चेंट ते न्यूयॉर्क वही किराए के कातिल से गॾिजी कत्ल की मनसूबाबंदी जो इल्ज़ाम है। जवाबदार जो वास्तो कराची से है। आसिफ मर्चेंट के 12 जुलाई ते अमरीका का बाहर वञण की तैयारी वक्त गिरफ्तार किया वियो हो। अमरीका में आसिफ मर्चेंट की गिरफ्तारी ते परॾी खाते की तर्जमान मुमताज़ बलोच चयो आहे त मीडिया रिपोर्ट्स ॾिठियूं आहिनि। अमरीकी इख्तियारियुनि सां राब्ते में आहियूं, वधीक तफ़सीलुनि जे इंतज़ार में आहियूं। बाज़ाब्ता रद्दअमल ॾियण खां अॻु आसिफ मर्चेंट की माज़ी बाबति ॼाण जी तस्दीक चाहियूं था। अमरीकी परॾे वज़ीर एंटोनी ब्लिंकन चयो आहे त असां ईरान ऐं इसराइल सां सिधी रीत ॻाल्हायो आहे। कंहिंखे बि विच ओभर में तकरारनि खे न वधाइणु घुरिजे। ग़ज़ा जी यरग़मालियुनि बाबति ॻाल्हियूं आख़िरी मरहले में पहुची चुकियूं आहिनि। जंगबंदी लाइ हमास अॻवान यहया सवार बुनियादी फ़ैसिले साज़ रहियो ऐं हाणे बि आहे। आई अगड़ा भरसा कच्चे जे बहारो थाने जी हद में औरत कार इल्ज़ाम हेठ कत्ल गोठ जाड़ा खूह में पी के घर में रहंदड़ सुरैया कलोड़ो के गोलियों हणी कत्ल किया वियो। मक़तूलनि जे भाउ मूजिब भेण के उन जे सोहरे बशीर कार इल्ज़ाम हेठ हथियारबंद साण करे कत्ल किया है।